तू बेबी पहले जा, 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 तू बेबी पहले जा। तू बेबी पहले जा, जा, जा। बैगन। का होगे जी? अच्छा लगत हे यार, एकदम खुशी खुशी लगत हे मोला। कैसे लागत जी तुला? जा पूछ के आ। सांस फूले फूले कस लगत हे यार, एकदम तबियत ठीक नहीं लगत मोला। तेकरे पे केथों जी, ती मत जाए कर, कैसे लागत हवे तुला। ठीक है, समझ गया। कुछ मत कर जी, ते पहले आ, सूते में सूत। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर। तेकरे पे केथों जी, ते ज्यादा टेंशन वेंशन मत ले कर कहिके, लेकिन ते समझस नहीं त मैं कैसे करा, बता ना। हैं? कैसे लागत जी? मैं नहीं बताऊंगा। थोकिन अच्छा नहीं लगिस यार, एकदम थोकिन जर मोर आगे ऐसे लगत रहिस मोला। तब मोर बता जी, कैसे लागत हवे? ले जी, बता ना कैसे लागत हवे? नहीं यार, ऐसे कुछ बात नहीं है, टेंशन मत ले। अपन दोस्त समझ के बता दे जी, मोला कैसे लागत हवे? अब का बोलूं यार, मैं हाँ कभी कभी सोचता हूँ यार, ऐसे कुछ कुछ हो जाही, मोला तबियत खराब हो जाही। हाँ। अउ मर वर जाहूँ, त ते कैसे करबे यार? छी जी, ते कैसे मरे वरे बात करथे, चल जरा टाइप कैसे बात मत करे कर, तो मोर बिल्कुल भी अच्छा नहीं लगे। तो मोर मन अतका अच्छा रहिस, तो कैसे कैसे कर दे जी ते, हाँ एकदम। मैं ह तोर बर उपास रहिथंव भोलेनाथ के कि मोर पति अच्छा रहे, ओला मोर उमर लग जाए, कि क्यों ते मरे वरे बात करथे जी, तो बिल्कुल ऐसे बात दोबारा मत करबे जी, ठीक है जी। अच्छा, एक बात बता जी, तोला तो अपन ख्याल रखे नहीं आए अउ तोला कुछ करे नहीं आवे, तो ते एक बात बता, मैं कोनो दिन नहीं रहिहूँ, मैं मर जाहूँ, ते कैसे करबे जी? मैं का करूँ यार, तैं एक काम करबे। हाँ। कोई तो सहेली वहेली होही ना? हाँ। जो तोर बहनी वहनी होही, जैसे कि कोई काका की बेटी, हाँ। मौसी की बेटी, हाँ। बुआ की बेटी, कोई भी भाई, एकदम जेन लगे कि तोरे जैसी है, एकदम तोर परछाई, एकदम सेम टू सेम तोर परछाई है। हाँ, हाँ। जेन मोर ख्याल रख सकथे, बिल्कुल तोर जैसे। अच्छा। ऐसी कोई लड़की होही, त मोर साथ सेटिंग करवा देबे, मैं ते मर जाबे, शादी करूँ ओकरे साथ। ते शादी करबे? हैं? मैं मर जाहूँ तो मोर मरे के बाद तो शादी करे सोचत हस, तो भी मोर बहिनी, मोर काका के बेटी, मोर सहेली मन से। तो देखो, शर्म लागथे नहीं लगे जी? शादी करे के बात कर सकते हैं? हैं? अरे लेकिन मैं कहा रहे हूँ। का लेकिन ते कहा रहे हस? मैं मरूँ तो शादी करबे मोरे असन। बैगा लगा देथों ना, तन परेतिन घूमत रही तो पाछू मोरे असन, मोरे असन से शादी कर देता। मैं हाँ अभी तो बने नहीं लागत है, शादी करूँ कहा थस? का आगे है, का मतलब है तोर? कहना का चाहत हस ते हाँ? हैं? मोरे जैसा डौकी लागत है हाँ? मैं तो टूट गया। ते ना ऐसे नहीं सुधरा जी, ते हाँ घर में नहीं, मुसवा दे वही हरा ते नान के ना खवा दे तो घर शादी करत रही होती आत्मा में, सपना में जाकर अपन। ठीक है। मरे बाद। तेरा जी कभू नहीं सुधर सकता एकदम। ठीक है, समझ गया। का निकले से वो मरे के सपना देखा था क्या? मैं मरूँ ना मोरे जैसा डौकी लागे, ठीक है? ये भगवान क्या जा, मैं मरूँ ना मोरे जैसा डौकी लागे। अरे तो इसे नहीं। हाँ? तो की पतली। SR।